देखो, यो सारा जीवन व्यर्था चला जाता है। कुछ अपने हाथ से दान पुण्य करना, न्यू कहा करें, ले भाई, के बेरा किसका भाग था, तान बाजगी। वा तान में किसका लिया दिया आगे आ गया, लिया राम का नाम, दिया दान, दो चीज काम आवे। ना तो सिर्फ 13 घंटा ही काट करे, फिर कुछ नहीं है। फिर कोई नहीं बूझता, वो थाक नहीं था। बहुत कवि ने इस रागनी में बताया, न्यू बोला रे, या जिंदगी मात पिता भाई बंधु सुत दारा कोई नहीं, सिर्फ दान पुण्य काम आओगा। और जब यो काम हो, क्या दर्शाया एक भजन में कवि ने, कैसे चला जागा, आड़े तो इसे ढाल निशान मिट जागा, दान पुण्य का एक नाम रहेगा और कोई नहीं। एक भजन के द्वारा कवि ने क्या दर्शाया, क्या कहा, बता। ये पार्टी आपके बीच में मैडम रेणु चौहान और भाई सुमन गोस्वामी, हमारे कृष्ण बापड़ा जी, ये बारी बारी से आपका मनोरंजन करवावेंगे। छोटा बालक मिला रखा थारे गांव का, वो भी नाच नाच के दिखाओ। पिछले साल की ढाल, पिछले साल भी तू ही था ना। ओ, ये तो भगवान ने गलती कर दी, तो छोरी ये बनवाओ। चलिए, एक रागनी आपके बीच में, एक भजन आपके बीच। देखिए, 100 रुपये हमारे भाई साहब ने मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद। नाम नहीं बताया। मात पिता और कुटुंब कबीला दुनिया छोड़ चला जागा, घास फूस और धोळा कफन एक चादर ओढ़ चला जागा। पहली कली में ये हमारे बड़े आदरणीय बनारसी दास जी 500 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। दिनेश शर्मा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ये मेरे भाई साहब 200 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। पहली कली में एक एक बोल, ज्यादा किमे हो रहा होगा वो बता दियो, ज्यादा कम हो रहा होगा, नहीं सुनाऊंगा न्यारा न्यारा। इसा मौका फिर सुनेगा नहीं, मिलेगा नहीं। और प्राण लिकड़ जा। उतारू है, जिसकी डगमग तेरी अर्थी पे फूस बिछा दे, लांडे पे सौदागर है। त्रिया ने घी सेर तोल दिया, चलती बार सौदागर ये हमारे बहुत ही आदरणीय आज के मुख्य अतिथि जी, हमारे विधायक रामकुमार गौतम साहब 1100 रुपये से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। इसे इसे एमएलए विधायक होते हैं जो पूरे परिवार को संभाल के चलते हैं। हम भी एक घर के दावा, साल में दो एक बार तो पूछे ना, पूछते नहीं। तो दूसरी कली में पूर्व प्रधान छात्रावास, हाँ जी, बताओ, रतन कुमार गुर्जर साहब 500 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं गुर्जर साहब का, धन्यवाद। और दूसरी कली में ये 4 दिन का रोला है, उसके ऊपर चले जाएंगे, बैठ के न्यू कहेंगे, एक बजा के न्यू बूझेंगे, अरे किधर होया? उसके बाद दूसरे को बूझता नहीं है। सत्य पे बैठन का है, इसलिए दान पुण्य करो, थोड़ा नाम भी होगा, भगवान से उसकी प्रार्थना करते रहो। देखे, इब तो भगवान साक्षात्कार लिया भी दिया है, मानो 22 जनवरी में भगवान राम भी आने वाले हैं, उनका नाम लेना भी बहुत जरूरी है। तो दूसरी कली में क्या कहा? चार कांडिया तेरी अर्थी पे, ओ चार कांडिया तेरी अर्थी पे, धोए पहले जाने, जिन जिन ते पहचान तेरी, वह आके लकड़ी दे जाए। भाई बंधु चाचा ताऊ, चोर जगर पे दे जाए। जितने यारे प्यारे आंसू दे मुंह दे जाए। न्यू आ री सै हमारा मित्र और 100 रुपए एक भाई और दिए, बता के नहीं गया भाई, बता के गया था तो भूल गया मैं इतनी बार में। दिनेश, नहीं, 100 रुपए और मेरे भाइयां ने दिए, बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद। डॉक्टर बलराज भागवत बहादुरगढ़ से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। देखे गए, जब और है, एक तो माणस का जी लिकड़ गया, लेकिन परमात्मा जब जी काढ़ै ना, सबसे पहले दिखना बंद होता है। अगर अपनी सही उम्र में जा तो दिखाई देना बंद हो जाता है। पंडित जी ने कहा है, उसके बाद बोलना बंद हो गया है। अगर जो उसने दिखता बोलना और बोलना होना, इतनी कसूती कई कई मारते। लिखा है लेख में इतना दर्द हो है, जिसी सात ततैये एक बलर जाए। परमात्मा जब, लेकिन उसका पहले बोलना बंद कर देता, न्यू ही करके खत्म हो जाए। अगर जब बोलना होना कई कई मारते, तो तीसरी कली में और फिर बबूलिया बन गया, फिर न्यू कहेंगे पीपल में बैठा था हमारा ताऊ, अधूरा नहीं, फिर न्यू कहा चौराहे पर दिखा हुआ, सारी चीज खत्म। वो कितने नहीं कहेंगे, लोग क्या कहेंगे, क्या पता। नंदी गौ सेवक अशोक कुमार जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। और ये हमारे भाई साहब राजकुमार भाटी जी बड़े अच्छे स्टेज संचालक, बड़े अच्छे वक्ता और बड़े प्रिय मित्र, सबके बारे में अच्छी बात करते हैं। 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। कैसे? अरे चले जागा, ओ चले जागा, प्राण काढ़ के रे चले जागा, प्राण काढ़ के। उसने यमदूत कहेंगे, पीपली में बात बते, लंडा भूत कहेंगे। रेत का न्यू बने बबूला, मारो जूत कहेंगे। अच्छन गेल्यां घूमदा हो, इसा लच्चा भूत कहेंगे। ये राजवीर पुनिया जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और मेरे भाई ने 100 रुपए और दिए, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। और बच्चों, बैठ जाओ तुम। तुमने गिलड़ गिलड़ के बच्चे दिखाऊं, इस रागनी का अच्छा दिखाऊंगा, बोल पहले बैठ के। इनके में एक दूसरे के कान में मारना आ गया है। आराम से बैठो। अच्छा, ठीक है। तो आखिरी कली में, और ये मेरे भाई साहब हमारे यूट्यूब पर आए हुए हैं, जिनका इस संस्कृति संस्कृति में चलाने में, लोगों तक पहुंचाने में एक नंबर का हाथ है। ये ऐसी चीज ले रहे हैं आज फिट करके, आज तो यो 2-4 हजार आदमी देख रहे हैं, लेकिन इनके माध्यम से 1-1, 1.5-1.5, 4-4, 5-5 लाख आदमी देख ले। जब ये नहीं होना, फिर म्हारा भी काम नहीं चल रहा है। ऐसे यूट्यूबर हैं, एक बार नाम और बता दूं, मैं आप लोगों का नाम बोल दूंगा। दो चरण में